सोच लेके कह सकत यो सही जन्म ले लेबा लेकिन हेंग करो बाप रे जो करते नहीं अच्छा अब चंदन भाई के साथे तो दूध से धोवाई रहलू बाप हो बाप हम तो देखनी भाई एगो वीडियो तो कहनी कि लागत है कि अभी और जइए ना तो दांत चियार के मर जाइए जेकरा में दम न होला नो देखा ओ लड़की जात के उतने बोले के चाहिए जितना लड़का सह ले अब हद से ज्यादा बोलबू तो बावरे नु बात बा भाई जो लड़की जन्म देवे के जाने ले नो उरे लहू का जाने ले नहीं ये तो गलत बात है जन्म देवे के अधिकार हमनी के बा जब जन्म दे सकता नहीं सनो तो बेटा चलाओ अच्छा दोनों जने बताओ लोग सब ठीक है लेकिन एक मौका और दे रही हूँ बोलो एक मौका और दे रही हूँ विक्की भाई रुको हैंगा हाथ करो हाथ करो दो दोस्त बनकर रहबो तो बड़ी दिन चली हेलो ब्रदर तो हैंगा करबो तो फिर दोबारा भेंट ना होई हो गल चलो के प्रियंका देखो हम दिल के बात प्रियंका बता देते नहीं ए गुडू हां भाई दोनों जने का बहुत जानकारी भाई एगो बात बताओ लो कि अंडा में से मुर्गी आइल कि मुर्गी में से अंडा आई भैया एकर जवाब तारा फिरी बा एकर जवाब तारा फिरी बा और निकला के बाद तब देखो तो जब तारा लगे एकर जवाब नहीं है तो तू काहे कहत रू भाई बार-बार काहे कहत तोरा से पूछले हनु तू दो तू जवाब दो अच्छा ये बताओ तू कहत रू तू ही पहले बटलो के मेहरारू जन्म तो मेहरारू के जन्म के देला अब तू ही बता मेरी बात सुनो मेहरारू के जन्म के देला आपने सवाल पूछा ना मेरी सुनिए सुनाइए अगर आप आपके पास जवाब नहीं है थथराई मत कीजिए अब गाइए गाइए थथराई लबराई तू करता रहो गाइए गाइए हम जानते हैं आपके पास जवाब नहीं है गाइए के फाटला नो तो सही करेला कोनो जवाब ना जुरेला ओहिंगा चंदन कहत रहलो ओहिंगा तू करत रह काहे वाह कि चनावा दोनों लोगों का गीत संगीत अच्छा हो रहा है आपने 10 दिन से मेरा महोत्सव चल रहा है लेकिन आप लोगों ने फुली इंटरटेनमेंट आज हमें कराया है मैं सुकून ले रहा था मंच पे बैठ के प्रियंका जी गुड्डू बबुआ मैंने कुछ गीत संगीत भी होके और मनोरंजन वाला चीज भइला दोनों कलाकार खातिर एगो ताली बजा दीजिए कुछ श्रोता भोजपुरी के रौरा सभे कलाकार बानी जा कैमरा लागल बा गोपालगंज जिला छपरा सिवान आरा जहां से हम बानी भोजपुरी के हो कहल गई बा बड़े भैया बात अच्छा लगी बाबूजी तो सभे ताली बजाई भोजपुरी के हो कहल गई बा कि धोती कुर्ता रही जे माथ पे पगड़िया ओ करे के पूछ ले खाटी भोजपुरिया फटहा पुरान से जना तनिको लजाला गमछा के गरवा में लपेटी लाला माला आ चले तो गोड़वा ले कपड़ा तो कुड़े धुरिया ओ करे के कहल जाला खाटी भोजपुरिया तो ई भोजपुरी भाषा की कमिटी इतना पैसा लगा के प्रोग्राम करैले बिया इतना सुंदर मंच देले बिया इतना बढ़िया माइक देले बिया तो कुछ नीमन गीत फालतू के कोनो क्लास होला फालतू तो राह चलत आदमी बोल देला तो हम चाहब जे दोनों कलाकार के ताली बजाई जा कुछ गीत संगीत का मुकाबला रो एगो खाटी भोजपुरी खाती तो एगो हम एक गीत गाएम भैया रउआ खाती खाटी भोजपुरी हमार लगाई तो अभी चार कर दियो थे प्रियंका जी गुड्डू जी के हम बहुत पहले से कार्यक्रम देखत नहीं तो 5 दिन रही हमरा संगे एगो कारजा में 10,000 के भीड़ रहे गोलू राजा बनाम प्रियंका के कार्यक्रम बहुत अच्छा भइल उम्मीद करो कि उहे प्रोग्राम तहार गुड्डू अनदीवन प्रोग्राम भइल एको गंदा गाना ना भइल अरे तो हम मर्यादा के संगे बढ़ू तो ये गंदा कहां से जहां से भोजपुरी वर्तमान में चल रहा है तो कोशिश करो कि उहे पैटर्न गुड्डू के संगे भी होके आ गुड्डू भाई सुनाई रहो अरे वाह कुछ सुनाई एक गीत गाए कहे के बागाई भोजपुरी खाती कहे अच्छा आए आ जाइए तो कहे के बका कि काने बन दुखिया हरवा अरे काने बन दुखिया हो तो काने बन दुखिया हरवा छेला जवान रे औरत का कहता री तो बलमु सिपहिया मोरा देवरा किसान रे बलमु सिपहिया मोरा देवरा किसान रे
राजा जी के बाते टोपी देवारा के पगड़ी राजा जी के बाते टोपी देवारा के पगड़ी देखते ही हमारो राजा सवारी सिपहिया मोरा बाबा की सिपहिया मोरा बाबू